हेलो व्यूअर्स, अनूप रिएक्शन की एक और रिएक्शन वीडियो में आप सभी को स्वागत है। नमस्कार, मैं हूं अनूप। आज जो वीडियो लेकर आया हूं और जिस वीडियो में आज मैं रिएक्शन देने जा रहा हूं वह है रियल एंटरटेनमेंट टीवी का वीडियो। वीडियो का टाइटल है पाकिस्तान अफगानिस्तान बॉर्डर क्लैश, डेट to Pakistan slogan by pro-India Afghanistan. Pakistan reaction on India Real TV. ओरिजिनल वीडियो का लिंक मेरा डिस्क्रिप्शन में मेंशन कर देंगे, आप लोग चाहे तो चैनल विजिट कर सकते हैं। प्रो इंडिया कैसे बॉस? शोएब चौधरी अपने प्रो इंडिया किस हिसाब से मेंशन किया है टाइटल में, मेरा समझ में नहीं आ रहा है, बिल्कुल समझ नहीं पा रहा हूं। आई डोंट नो प्रो इंडिया। चलिए वीडियो देखते हैं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। आपका नाम? मेरा नाम इब्रार खान है। कहाँ से बिलोंग करते हैं? मैं एक्सपर्ट मोमन रीजन से बिलोंग करता हूँ। ठीक है, फाटा से आप बिलोंग करते हैं। आपका नाम? मोहम्मद ज़ुहैब ज़िया। आप कहाँ से बिलोंग करते हैं? मेरा बकर से ताल्लुक है। अस्सलाम वालेकुम। निशार खान, पंजाब के पीके बॉर्डर। ठीक है, पंजाब के पीके बॉर्डर से बिलोंग करते हैं। आज मैं जिस टॉपिक पे वीडियो रिकॉर्ड कर रहा हूँ वो ये है कि अफगानिस्तान और पाकिस्तान के तल्लुकात दिन ब दिन खराब हो रहे हैं। खराब ना सिर्फ हो रहे हैं बल्कि कन्फ्लिक्ट्स चल रहे हैं। बॉर्डर के ऊपर एक दूसरे के सामने फोर्सेस आ रही हैं। वजह क्या समझते हैं? इस्लामिक कंट्री है वो भी, हम भी इस्लामिक कंट्री हैं, लेकिन तल्लुकात क्यों खराब हो रहे हैं? कोई भी स्टेट ये नहीं चाहती कि उसका ज्यादा एक्सपेंडिचर बॉर्डर पे लगे, और हर स्टेट के अंदर कुछ दुश्मन अनासर होते हैं जो इस चीज को परवान चढ़ा रहे होते हैं, और इसमें अफगानिस्तान और पाकिस्तान के जो मुश्तरका दुश्मन है वो इस पे के पीछे कार फरमा है। कौन से हैं मुश्तरका दुश्मन अफगानिस्तान और पाकिस्तान के, आपके ख्याल में? नॉन मुस्लिम। नॉन मुस्लिम की अगर बात की जाए, ठीक है, आपने बोला कि अफगानिस्तान और पाकिस्तान के मुश्तरका दुश्मन नॉन मुस्लिम है। नॉन मुस्लिम मतलब अफगानिस्तान एक इस्लामिक देश है, इस्लामिक कंट्री है जहां पर शरिया कानून लागू है। पूरी तरह पाकिस्तान की तरह नहीं है, बहुत सिर्फ इस्लाम के नाम लेकर अपना काम करता है। अफगानिस्तान में पूरी तरह शरिया कानून लागू है, इस्लामिक कानून लागू है। पाकिस्तान फुल्ली इस्लामिक नेशन नहीं है। आप फुल्ली इस्लामिक नेशन नहीं है। पाकिस्तान और अफगानिस्तान के अंदर जो भी हो रहा है इसमें इनडायरेक्टली पाकिस्तान ने बोला है भारत इन्वॉल्व है, भारत अफगानिस्तान की मदद से ये सब करवा रहा है। कैसे? और भारत का इसमें क्या फायदा है पाकिस्तानियों? कैसे, हमें थोड़ा समझाए, मेरे तो बिल्कुल समझ में नहीं आ रहा है। और कम से कम शर्म करो पाकिस्तानियों। तो इंडिया की अगर बात करें, इंडिया जो कि एक सेकुलर कंट्री है, नॉन मुस्लिम की तादाद ज्यादा है वहां पर, लेकिन उनके तल्लुकात तो अफगानिस्तान के साथ बहुत ठीक है। वो सिर्फ उनकी कुछ मैनेजमेंट के साथ ठीक थे। आई थिंक अभी जो करंट गवर्नमेंट है उनके साथ उनके नहीं ठीक। मैं आपको ये बता दूं कि अब जब से तालिबान की गवर्नमेंट आई है वहां पर बाकायदा तौर पर इंडियन जा चुके हैं, गवर्नमेंट की तरफ से ऑफिशियल गए हैं, वहां पर इन्वेस्टमेंट की जा रही है। अफगानिस्तान के जो कैडेट्स हैं उनको ट्रेन किया जा रहा है। इसके अलावा उनके एजुकेशन सिस्टम में बहुत ज्यादा इन्वेस्टमेंट कर रहा है इंडिया। तो इसका मतलब ये है कि उनके तल्लुकात काफी हद तक बेहतर है। आपकी तरफ भी आता हूँ, आप बताएं क्या वजह है कि अफगानिस्तान के साथ पाकिस्तान के तल्लुकात क्यों खराब है? यार इसके बहुत से वजूहत है। मतलब पहला वजह ये कि अफगानिस्तान के जो लोग हैं वो पाकिस्तान के आर्मी को सब कुछ का जिम्मेवार ठहराते हैं। ठीक है, कि मतलब ये जो हमारे मुल्क में जो भी हो रहा है, बिल्कुल जैसे भी हो रहा है, चलो कि अभी परसेप्शन ये है। सही है, परसेप्शन ये है, इसी मैं परसेप्शन पंजाब यूनिवर्सिटी के IR का स्टूडेंट्स हूँ, ये मेरा सब्जेक्ट भी है। सही है, आपका ये हाँ। तो सबसे बड़ी वजह ये है कि उन लोगों का मिस ट्रस्ट है, हमारे दरमियान मिस ट्रस्ट है। हमने ऐसा किया क्या कि मिस ट्रस्ट हमारे जर्नलों की वजह से पैदा हो गया। सही है, हमने अड्डे दिए, उनका ये अड्डे दिए, उन लोगों के खिलाफ इस्तेमाल किए वो अड्डे। ठीक है, फिर हालांकि हमने उनके साथ
बहुत अच्छा ताल्लुक भी रखा है, मतलब मुहाजिरीन को जगह दी। 15 लाख मुहाजिरीन हमारे मुल्क में रह रहे, सही है। लेकिन उनकी भी बाकायदा तौर पर हमें फंड मिलता है जो मुहाजिरीन रहते हैं। अगर आप IR के स्टूडेंट हैं, आपको आइडिया होगा, वो हमने उन पे एहसान नहीं किया। ये बताएं कि क्या हम अपनी माजी की गलतियों से सीख नहीं लेते? आज भी जैसे ये भाई ने बात की, ठीक है, इनकी अपनी ओपिनियन है, इन्होंने बोला कि नॉन मुस्लिम है वो अगेंस्ट है। आज भी अगर हम ऐसी सोच रखेंगे, बजाय अपनी पॉलिसीज को बेहतर करने के, बजाय अपने रिलेशंस बेहतर करने के, दूसरे किसी पे ब्लेम करेंगे तो शायद हम आगे नहीं बढ़ सकेंगे। क्या आप कहेंगे? यार हमारे अपने मुल्क में पॉलिटिकल इंस्टेबिलिटी है, सही है। जब तक आपकी पॉलिटिकल लीडरशिप स्ट्रांग नहीं होगी ना, आप किसी कंट्री के साथ ऐसा आज़ादाना ताल्लुकात नहीं रख सकते। आप वो डेमोक्रेसी के जरिए आप सारे मसाइल को हल कर सकते हैं दोनों कंट्रीज के दरमियान। जब तक इस्टेब्लिशमेंट दरमियान में वो मामला संभाल लेते हैं तो तब तक बेहतरी की मुश्किल उम्मीद नहीं हाँ। है। इंडिया की इन्वॉल्वमेंट कोई है अफगानिस्तान और पाकिस्तान के ताल्लुकात खराब होने में? हाँ बिल्कुल है। हाँ। अगर बात की जाए अफगानिस्तान की, जब गवर्नमेंट आई तालिबान की, तो हमने यहाँ पे पाकिस्तानियों ने जश्न मनाया, पूरी दुनिया को पता है, प्राइम मिनिस्टर ने मनाया, जश्न मनाया। अब वही जो गवर्नमेंट है वो हमारे अगेंस्ट होगी। ऐसा क्या किया कि तब हम जश्न मना रहे थे और अब हम परेशान हैं? इस टाइम में ऐसा क्या किया, पास्ट को छोड़े? तो इसकी भी वजह ये है ना, मतलब मिसट्रस्ट है। हाँ। इंडिया के साथ उनके रिलेशन क्यों बेहतर हो रहे हैं? इंडिया उनको सपोर्ट भी कर रहा है, उनको इमदाद भी दे रहा है, और बाकी जो है बस यही वजूहत है। लास्ट में आप क्या कहना चाहेंगे? आप कोई बात करना चाहेंगे इस हवाले से? मैं जस्ट इतना कहना चाहूंगा कि आजकल जो भी जंगें जहां पर भी नजर आ रही हैं ना आपको, बेशक वो अफगानिस्तान और अमेरिका की हो या इसी तरह और भी ममालिक की चलती हैं, यूक्रेन रशिया की, हाँ बिल्कुल, उनकी मेन जो इश्यूज होते हैं वो दो बेसिस होती हैं, या नजरियात की जंग होती है या माशत की जंग होती है, ठीक है। अब इकानमी की जंग होती है, ठीक है। अब यहाँ पर भी देखें ना, अगर जंग हुई है अफगानिस्तान के अंदर होती है, वो एक नजरियात की भी जंग थी और उसके पीछे एक माशी प्लान भी था, ठीक है। अब यहाँ पर हम देखते हैं जब पाकिस्तान के और अफगानिस्तान के जब हालात खराब होने लगते हैं तो उसके पीछे भी यही नजरियात कार फरमा होते हैं। हमारे पाकिस्तान और अफगानिस्तान के अंदर मुख्तलिफ नजरियात के लोग रहते हैं, ठीक है। अब यहाँ पर जैसे इन्होंने बात की कि नॉन मुस्लिम्स, ठीक है, और उन्होंने बात की कुछ हमारी गलतियां हैं, घोषण यादव की और इधर उधर, ठीक है। तो ऐसे बहुत से लोग होते हैं जो इधर भी होते हैं और वहां पर भी होते हैं, ठीक है। लेकिन जब तक ऐसे लोगों की हम सरकोबी नहीं करेंगे और इनके खिलाफ होकर और यकजा नहीं होंगे, उस वक्त तक हमें दुनिया की तरक्की में हम अपना कोई हिस्सा नहीं डाल। हमें अपनी पॉलिसीज को बेहतर करने की जरूरत नहीं है। इंटरनेशनल लेवल पे अगर फॉरेन पॉलिसीज की बात की जाए, उन्हें बेहतर करने की जरूरत नहीं है। देखें, अगर कोई दूसरा कंट्री, मुस्लिम कंट्री, नॉन मुस्लिम कंट्री, मुस्लिम कंट्री के साथ रिलेशन बेहतर रख सकता है तो हम मुस्लिम कंट्री होके क्यों नहीं रखते? और दूसरे नंबर पे मुस्लिम नॉन मुस्लिम कंट्री से आगे बढ़ के सोचने की जरूरत है। अब इंसानियत को सबसे तक हमारे मुस्लिम कंट्रीज ने दुनिया को लीड किया है, ठीक है। हमारे बड़े सगीर के बारे में आपस में लड़ रहे हैं, हाँ, बड़े सगीर सब कंट्री जिसका हम अभी हिस्से हैं, इसके बारे में आपको पता होगा कि दुनिया का 25% जो बजट था वो हमारे बड़े सगीर से होता था। दुनिया इसको सोने की चिड़िया से तशबीह देती थी, लेकिन आज वही बड़े सगीर है, वही पाकिस्तान है और वो दुनिया के सामने हम एक बेकारी। कैसे देखिए बात को कैसे मोड़कर ले गए हैं। बड़े सगीर का मतलब है हिंदुस्तान। बॉस नाम लेने से शर्म आती है। 1947 से पहले कहाँ पाकिस्तान था? 1947 से पहले कहाँ पाकिस्तान था? बॉस बताने में शर्म आती है। हिंदुस्तान के नाम लेने में शर्म आती है। पाकिस्तान सोने का चिड़िया थी। आप लोग कहाँ से ये जानकारी निकाल के लाते हैं बॉस? कैसे कैसे झूठ बोलते हैं आप लोग। इसी वजह से पाकिस्तान डूब रहा है। आप युवा हो, यंग हो, सच बोलना चाहिए। सच बोलते क्यों नहीं है बॉस? सब कॉन्टिनेंट्स बोल रहे हो मगर हिंदुस्तान के नाम नहीं लोगे। आज भी आप इंडिया का ही सब कॉन्टिनेंट्स हो बॉस, और उस इंडिया का ही हिस्सा हो। ये हमेशा ध्यान रखिएगा। कौम की तरह से लग रहे हैं, ठीक है। वही बरसगीर है वही, लेकिन उसमें से पाकिस्तान एक का ये इमेज है। अगर इंडिया की बात कीजिए, वो तो बहुत तेजी से ग्रो कर रहे हैं उसी बरसगीर से। अब इंडिया कर रहे हैं लेकिन उनकी पॉलिसीज हमसे कुछ मुख्तलिफ है। जैसे मैंने आपको बात की कि हमारे अंदर नजरियात के मुख्तलिफ नजरियात के लोग हैं, ठीक है। अब एक बात मैं और भी ऐसे ही कर दूं इसके आपके इंटरव्यू की वसादत से कि लोग कहते हैं ना यार, जो गैर मुस्लिम कंट्रीज हैं वो हमसे ज्यादा तरक्की कर रहे हैं, ठीक है। वो
بے شک وہ اسلام کو فالو نہیں کر رہے. ایک تو یہ ہے کہ چلے ان کو سارا کچھ دنیا میں ملنا ہے, لیکن دوسرا یہ بھی ہے نا کہ ہمارے پاس مختلف نظریات ہیں. کچھ اسلام پسند لوگ ہیں, وہ کہتے ہیں کہ یار ہم اسلامی نظام کے تحت چلیں گے تبھی ترقی کریں گے, اور جب ان کے سامنے کوئی ایسی بات آتی ہے جو اسلام مخالف ہو, بے شک بظاہر اس میں ترقی نظر آ رہی ہو, تو وہ ٹانگیں کھینچیں گے اس کی, ٹھیک ہے. اور اسی طرح جب دوسرے لوگ ہیں وہ دیکھیں گے یار یہ اسلامی تحت یہ چیز آ رہی ہے, ٹھیک ہے, اس میں ترقی بھی ہو تو وہ ٹانگیں کھینچیں گے. تو ہمارے اپنے اندر یونٹی نہیں ہے, یونٹی نہیں ہے, کھچاؤ ہے. ان کے اندر دیکھیں نا غیر مسلم ممالک کے اندر, بے شک وہ غیر مسلم ہے لیکن ان کے اندر یہ تناؤ نہیں ہے کہ یار یہ یونٹی ہے. بے شک وہ ان کا جو نظام ہے ہم سمجھتے ہیں کہ وہ اسلامک نہیں ہے, ٹھیک ہے, لیکن اگر وہ ہمارے سے تیزی سے گرو کر رہے ہیں. اچھا اب ٹاپک پہ آتے ہیں, افغانستان کی بات کریں, پاکستان کی بات کریں, انڈیا کی کوئی انوالومنٹ ہے اس کے اندر؟ میں تعلقات خراب ہو نہیں کہنا چاہتا, میں اس بارے میں کہنا نہیں چاہتے, چلیں آپ کی مرضی ہے. آپ کچھ کہنا چاہیں گے اس حوالے سے؟ جو بھی کنٹری اپنی پالیسی خود بنائے گی نا اس کو کوئی پرابلم نہیں ہے فارن افیئر سے. جس کو کہیں سے پالیسی بنی بنائی مل رہی ہے تو اس کو ڈیفینیٹلی پرابلم ہے. یہ بات انہوں نے جو کی ہے اسے میں ایگری کرتا ہوں, اور یہ بہت ڈیپ بات کی ہے. جب پالیسی بھی ہم خود نہیں بناتے تو پھر ایشوز تو آئیں گے. آپ کیا کہنا چاہیں گے؟ جو کچھ افغانستان میں ہوا آج تک وہ سارے کنٹریز امریکہ, انڈیا, پاکستان سب اپنے اپنے مفاد کے لیے لڑ رہے. صحیح ہے, سب کا اپنا انٹرسٹ ہے. امریکہ کا انٹرسٹ یہ تھا کہ وہ ادھر اپنے لیے جگہ ڈھونڈ لے گا, ہاں اسپیس بنائے گا, ادھر سے چائنا کو کنٹرول کرے گا, رشیا کو آسانی سے کنٹرول کرے گا. پاکستان نے ان کی مدد کی, پاکستان نے ان کی مدد کی. انڈیا کو کیا مفاد ہے؟ انڈیا کا مفاد یہ ہے کہ وہ پاکستان کی جو آرمی ہے وہ مغربی بارڈر پہ بھی ڈپلوائے کرنا چاہتے ہیں تاکہ مشرقی بارڈر پہ ٹینشنز میں وہ اتنا مسئلہ نہ بنے. ٹھیک ہے, صحیح ہے. تو پاکستان کی آرمی کو منتشر کرنا چاہتے کہ وہ مختلف بارڈروں پہ بیک وقت لڑتے رہے. ٹھیک ہے, ہمیں اپنی پالیسیز کو بہتر کرنے کی ضرورت ہے یا نہیں؟ لاسٹ میں یہ समस्या आप दोनों देश के अंदर है, प्रॉब्लम हो रहा है आप दोनों देश में, लड़ाई भी कर रहे हैं आप दोनों देश. टीटीपी क्या इंडिया ने बनवाए हैं? टीटीपी का जन्म क्या इंडिया में हुआ था तो पाकिस्तान में. पाकिस्तान में रहता है, उनका अलग कुछ चाहिए, टीटीपी का अलग कुछ चाहिए तो चाहिए और वो लेकर रहेगा. समस्या आपके है और दोष दे रहे आप हिंदुस्तान का. हिंदुस्तान करवा रहा है अफगानिस्तान को लीड करके, ये कहना चाह रहे ना. क्यों करवाएगा हिंदुस्तान? क्या फायदा है हिंदुस्तान की? पाकिस्तान और इंडिया की मसला है. हमने कभी कहा है क्या जो चीन करवा रहा है? चीन और इंडिया का मसला है तो हमने कभी ये बताया क्या जो पाकिस्तान करवा रहा है? हम लोग जानते हैं जो पाकिस्तान और इंडिया की मसला है वो हम लोग जानते हैं, और चीन का और इंडिया का भी मसला है ये भी हम लोग जानते हैं. तो इसलिए हम लोग और कोई कंट्री को दोष नहीं देते क्योंकि हम लोग जानते हैं आप लोग कि देश में कुछ भी हो जाए तो हिंदुस्तान करवा रहा है. आपकी लड़ाई ईरान से हो तो हिंदुस्तान करवा रहा है, आपकी लड़ाई अफगानिस्तान से हो तो हिंदुस्तान करवा रहा है, आपकी लड़ाई अमेरिका से हो तो हिंदुस्तान करवा रहा है. क्या मतलब है भाई हिंदुस्तान का? आप जैसे पाकिस्तानी के लिए सोचने का वक्त हिंदुस्तान की है नहीं है. हिंदुस्तान अपने काम में बिजी रहता है, बस याद रखिएगा. ضرورت ہے. ٹھیک ہے جی, مختلف لوگوں کی مختلف ان کا تعلق عیار سے تھا. بلوچس یہ کہاں سے آپ؟ فاٹا سے بلانگ کرتے ہیں, یہ پنجاب سے بلانگ کرتے ہیں, اور یہ کے پی کے بارڈر سے بلانگ کرتے ہیں. پاکستان کے مختلف کونوں سے اسٹوڈنٹس یہاں پر موجود تھے اور ان کی اوپینین آپ تک پہنچائی. آئیے مزید کسی سے بات کرتے ہیں اس حوالے سے. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ کا نام؟ رضا. کیا کرتے ہیں؟ میں صحافی ہوں پیشے سے. زبردست, صحافی ہیں, پھر تو مزہ آئے گا آپ سے بات کرنے میں. مجھے یہ بتائیں, جس ٹاپک پہ میں ویڈیو ریکارڈ کر رہا ہوں یہ ہے کہ افغانستان اور پاکستان کے درمیان تعلقات دن بہ دن خراب ہوتے نظر آ رہے ہیں. بارڈر کی اگر سچویشن آپ دیکھیں, آپ کو تو پتہ ہوگا کہ آئے دن کنفلکٹس بڑھتے جا رہے ہیں. ایون اب نعرے لگ رہے ہیں وہاں پر پاکستان کے اگینسٹ. وجہ کیا ہے؟ اسلامی کنٹری, نیبر کنٹری, پھر بھی کیا ایشو ہے؟ اچھا, اس کی میرے خیال میں سب سے بڑی وجہ چونکہ افغانستان کے اندر بھی ایک اسٹیبل حکومت نہیں ہے.
وہاں کی موجودہ حکومت کو بہت ساری چیلنجز کا سامنا ہے، طالبان کی حکومت کو، تو چونکہ وہاں پر، اور دوسری بات یہ کہ وہ اپنے ہی انٹرنل کرائسس سے نہیں نمٹ پائے، تو ہم پاکستان بطور نیبر اس سے تب ایک سنگل پالیسی وہاں سے آئے گی کہ جب وہ ایک اسٹیبل حکومت بن پائے. وہ اسٹیبل حکومت تو یہاں پر بھی نہیں ہے، اپنے جو انٹرنل کرائسس ہیں وہ تو یہاں پر بھی موجود ہیں. اچھا، ہم پاکستان افغانستان کا کمپیریزن نہیں کر سکتے. اس کی وجہ یہ ہے کہ افغانستان اس وقت آپ دیکھیں داعش کے حملے ہو رہے ہیں، وہاں پر جو تاجک پنجشیر کا معاملہ ہے وہ چل رہا ہے. دوسری بات ان کی اقتصادی کی حالت یہ ہے کہ پوری دنیا کی طرف سے ان پر سینکشنز لگی ہوئی ہیں، اور دوسری اب بات یہ ہے کہ انٹرنیشنل کمیونٹی کا مکمل دباؤ ہے کہ ان کی جو مثال کے طور پر لڑکیوں کی تعلیم پہ پابندی ابھی تک برقرار ہے. تو عالمی برادری کو خود سمجھ نہیں آ رہی کہ ان سے کس قسم کی ڈیل کی جائے. ابھی جو پاکستان میں کمپیریزن، آپ نے بولا کمپیریزن افغانستان اور پاکستان کا نہیں کر سکتے، میں کمپیریزن نہیں کر رہا. اگر کمپیریزن کریں گے تو بھی تھوڑی سی ہمیں شرمندگی ہوگی، وہ اس وجہ سے کہ اتنی زیادہ سینکشنز کے باوجود بھی ان کی جو کرنسی کی ویلیو ہے ہمارے سے اوپر اور بہتر جا رہی ہے. یہ ہمارے لیے سوچنے والی بات ہے. میں کمپیریزن پھر بھی نہیں کر رہا، میں یہ کہہ رہا ہوں تعلقات کیوں خراب ہو رہے ہیں. میرا کویسچن یہ ہے. کچھ لوگ یہ کہتے ہیں جی انڈیا انوالو ہے، کیا آپ کو لگتا ہے انڈیا انوالو ہے؟ اچھا دیکھیں، بات یہ جہاں کی کرنسی کی ویلیو، یہ سب ہماری کرنے کی باتیں ہیں. کرنسی، ان کی کرنسی کا اس وقت کوئی حال نہیں ہے، ان کے پاس کرنسی ہی نہیں ہے اس وقت. وہ تب ٹھیک ہے جب کیونکہ پہلے تو امریکہ تھا اور سارا کچھ. اچھا آپ کہہ رہے ہیں حالات کیوں خراب ہوئے. اچھا ہم ریسنٹ ایگزامپل اگر بات کریں گے جو ترخم بارڈر پہ نہیں بلکہ اسپن بولدک بارڈر پہ پیش آئی، وہاں سے ایک بندہ آیا، بلکہ افغانستان کا بارڈر گارڈ ہی تھا، اس نے آ کے پاکستانی فوجیوں کو مار دیا اور وہ CCTV سامنے آ گئی فوٹیج. اچھا اس پہ کیا ایکشن لیا جا رہا ہے؟ اب ایسے واقعات کئی دفعہ ہوا ہے، ہماری بارڈر باڑ اکھاڑ. پرسوں بھی واقعہ پیش آیا ہے، اور کل کی یہ خبر ہے کہ وہاں پر جو بالکل بارڈر کے ساتھ ایریا، وہاں پر پاکستان اگینسٹ نعرے لگائے جا رہے ہیں. سر یہ تو بات ہے، ہم نے بارڈر سیکیور کرنے کے لیے باڑ لگائی تاکہ انفلٹریشن نہ ہو. انہوں نے کیا حرکت کی ہے کہ وہاں کے باڑی اٹھا کے لے جا رہے ہیں. ابھی پچھلے 2 دن سے لگاتار پاڑا چنار کے علاقے میں افغان فورسز شیلنگ کر رہی ہیں پاکستانی فورسز پہ. ایک FC جوان شہید بھی ہو چکا. یہی میں کہہ رہا ہوں وجہ کیا ہے؟ انوالو کون ہے؟ پاکستان کی غلطی ہے، افغانستان کی غلطی ہے، یا کسی تھرڈ ایز اے انڈین ہونے کے ناطے میرا ماننا ہے غلطی پاکستان کی ہے، کیونکہ آپ نے افغانستان کو استعمال کیا ہے. پاکستان ہمیشہ افغانستان کو استعمال کیا ہے، اپنے فائدے کے لیے کیا ہے. جب سوویت افغانستان میں انٹری کیا، پاکستان کو لگا اب تو امریکہ بھی آ رہے ہیں، تو ہمیں امریکہ بلاک میں جانے میں فائدہ ہے. ہمیں ڈالر ملیں گے، پیسہ ملیں گے، پاکستان کی جیب بھریں گے. آپ امریکہ کے ساتھ چلے گئے، اپنے اپنا بیس دیے، اپنے اڈا دیے، ایئر اسپیس دیے. افغانی بیوقوف ہے کیا بھائی؟ افغانستان آپ کو دشمن تو مانیں گے، ضرور مانیں گے. رہی فینسنگ کی والی بات، آپ بولتے ہیں اپنا، مگر افغانی بتاتے یہ سارا افغانستان کا ہی ہے. آپ لوگوں نے زبردستی دخل کر رکھا ہے، آپ لوگوں نے زبردستی PO کے دخل کر رکھا ہے. غلطی کس کا ہے؟ غلطی پاکستان کا ہے دوست، یہ ہمیشہ یاد رکھیے گا. آپ نے دوست دوسرے کے اوپر دینا ٹھیک نہیں ہے. پارٹی کی غلطی دیکھیں. اب میں نے جو پہلے ایک وجہ بتائی تھی وہ یہ تھی، افغانستان میں جو نئی حکومت بنی ہے ان کو ابھی تک یہ سمجھ نہیں آ رہی کہ عالمی برادری میں رہنا کیسے. وہ سمجھ رہے ہیں ابھی بھی ایک گروپ ہی ہے جو مار دھاڑ کر کے گزارا کر لے گا. وہ اپنا انڈیا کے ساتھ ان کے ریلیشن بہت بہتر ہیں، اس کی کیا وجہ؟ پاکستان کے ساتھ کیوں خراب ہے؟ انڈیا کے ساتھ دیکھیں بہتر ہونے کی وجہ یہ ہے، کوئی آپ تو تب یہ بات کریں گے نا کہ ان کے ساتھ کوئی تجارتی معاہدہ پیش آ گیا ہو، کوئی پیش رفت ہو. انڈیا کے ساتھ بارڈر نہیں لگتا. اگر انڈیا کے ساتھ بارڈر لگتا ہے تو افغانستان کا جہاں بارڈر لگ رہا ہے وہاں افغانستان کے مسائل چل رہے ہیں. ایران کے ساتھ بارڈر لگ رہا ہے وہاں مسائل چل رہے ہیں. تاجکستان سے بارڈر لگ رہا ہے وہاں مسائل چل رہے ہیں. ازبکستان سے بارڈر چل رہے ہیں وہاں مسائل چل رہے ہیں. ترکمانستان سے بارڈر لگ رہا ہے وہاں مسائل چل رہے ہیں. آپ کے کہا مسائل نہیں چل رہا ہے، آپ کی پرابلم کون سی کنٹری کے ساتھ میں نہیں چل رہا ہے؟ جس کنٹری کے ساتھ میں آپ کی بارڈر لائن شیئر ہوتے ہیں تو ہر کنٹری کے ساتھ میں آپ کی پرابلم ہے، آپ پرابلم فیس کر رہے ہیں. آپ کا ایران کے ساتھ میں بارڈر شیئر ہوتے تو وہاں پہ بھی آپ کی مسائل ہے، سمسیا ہے، وہاں بھی آپ آئے دن گولی باری چلتے رہتے ہیں. آپ کا بارڈر شیئر ہوتے ہیں ہندوستان کے ساتھ میں
तो वहाँ पे भी आप हमेशा उद्यम मचा के रखते हैं। पाक ये आप मानेंगे या ना मानेंगे, ये आपकी मर्जी है, मगर ये हकीकत है। आपका बॉर्डर शेयर होते हैं अफगानिस्तान के साथ में, आए दिन वहाँ झड़प होते रहते हैं, मसाइल होते हैं, आज भी चल रहा है और उसी मसाइल की बात भी कर रहा हूँ हम लोग। आपकी मसाइल तो चीन के साथ में भी है, क्योंकि चीन के साथ में भी आपकी बॉर्डर शेयर होते हैं, मगर चीन आपको खैराती देते हैं और उसी खैराती में आप लोग पालते हैं। इसलिए चलिए उस विषय में हम कुछ कहना भी नहीं चाहते। आप लोग वह चुप रहते, और गई मुसलमान की बारे में आप लोग चुप रहते हैं, क्योंकि आप लोग तो पूरा दुनिया की मुसलमान की ठेकेदार है, मगर चीन के अंदर जैसे मुसलमान के अंदर इतनी कठोरता किया जाता है, तो वहाँ पे आप लोग कुछ नहीं कहते। हिंदुस्तान के मुसलमान इतने आराम से रहते तो उसके पीछे लगे रहते हैं। आप लोग ठेकेदार है ना दुनिया की मुसलमान की। कोई और पार्टी इसमें इन्वॉल्व है? कुछ लोगों का ये कहना है कि इंडियन जोन से हैं, इंडिया की सपोर्ट है, इंडिया की वजह से वो इस तरीके से पाकिस्तान के साथ रिलेशन खराब कर रहे हैं। आपको लगता है कि इंडिया की इन्वॉल्वमेंट है? अब यार इंडिया की इन्वॉल्वमेंट होगी यकीनन इस चीज के अंदर, लेकिन जो हमारा करंट सिनेरियो है ना, हमारे पास ट्रस्ट का डेफिसिट है। हम खुद ही अफगानिस्तान के ऊपर ना वो हमारे ऊपर एतमाद करें ना हम उनके ऊपर कर रहे हैं। हमारे उन पर ना करने की सबसे बड़ी वजह है कि अफगानिस्तान एक पूरा मुल्क हमारे लिए सिक्योरिटी थ्रेट बन चुका है। उसकी वजह यह है कि दाइश ने तालिबान पे इतने हमले किए हैं, तालिबान को लग पता किया वो कंट्रोल करने में नाकाम है। हमें वो है कि हमारी तरफ दाइश की इन्फिल्ट्रेशन ना हो। दूसरे इतने अलकायदा की वहाँ प्रेजेंस आपने देखी, यूएन की रिपोर्ट सामने आई, उन्होंने बताया अलकायदा की प्रेजेंस भी वहाँ मौजूद है। पाकिस्तान ने जो बाढ़ लगाई वो खुद हुकूमत बाढ़ उखाड़ रही है आकर। ईरानियों का एक शिकवा ये है पाकिस्तान को लेकर के, आप अमेरिका को अड्डे क्यों देते हैं? क्या हम अमेरिका को अड्डे देते हैं, और अगर देते हैं तो क्या ये बेहतर चीज है? यार अफगानी कैसे गिला कर सकता है? अफगानिस्तान तो खुद अमेरिका की बेस था, अभी तो अमेरिका गया है 5 साल, और पाकिस्तान में जब अड्डे थे उस साल को उसको 10 साल बीत गए। ये देते हैं हम अड्डे? नहीं, कहाँ दिया हमने? इमरान खान की हुकूमत का आपके सामने था, सारा ड्रामा हमारे सामने हुआ, बल्कि अब तो उनको अड्डे चाहिए थे, हमने नहीं दिए। जितनी ड्रोन स्ट्राइक्स हो रही हैं उज्बेकिस्तान, ताजिकिस्तान, ये बेसेस यूज हो रही हैं। तो हाँ, लेकिन मेरे नहीं ख्याल से कैसे आ सकती है? आपका काफी टाइम लिया, खाना भी आ चुका है आपका, तो इसलिए लास्ट में बस ये बता दें बेहतरी कैसे आ सकती है? एक तरफ हम कहते हैं मुस्लिम उम्मा, यानी कि हम पूरी दुनिया में जितने भी इस्लामिक कंट्री हैं हम यूनाइटेड हैं। दूसरी तरफ एक तो वो नेबर भी है, फिर इस्लामिक कंट्री भी है, फिर भी हमारे तल्लुकात क्यों नहीं खराब, और क्यों खराब है? देखें, इसकी बेहतरी इस तरीके से आ सकती है। पाकिस्तान ने अपना विजन बदला है पिछले 3-4 सालों में। आपके सामने था जब मोहित यूसुफ हमारे नेशनल सिक्योरिटी एडवाइजर थे, उनकी मौजूदगी में क्या हमारा शिफ्ट हो रहा है कि जियो इकोनॉमिक की तरफ। पहले हम जियो स्ट्रेटेजिक पे थे कि हर चीज ही हमारी यानी फौजी लिहाज से, जंगी लिहाज से, स्ट्रेटेजिक के लिहाज से थे ना। अब हमारे जियो इकोनॉमिक की तरफ है। हमारी ख्वाहिश है कि हम सेंट्रल एशिया तक रास्ता चीजें भेजें, रास्ता गुजरेगा अफगानिस्तान। अच्छा, आप रास्ता मांग रहे हो ट्रेड करने के लिए। अफगानिस्तान भी पाकिस्तान से रास्ता मांगते रहा है इंडिया से ट्रेड करने के लिए। पाकिस्तान दिया है क्या? तो अब आपकी पॉलिसी कहा जाता है पाकिस्तान को रास्ता चाहिए सेंट्रल एशिया में जाने के लिए, मगर अफगानिस्तान को पाकिस्तान अपना रोड नहीं देगी भारत से व्यापार करने के लिए। मगर आपको तो चाहिए सेंट्रल एशिया में जाने के लिए अफगानिस्तान के ऊपर से रास्ता, तो अफगानिस्तान आपको क्यों देगा? क्यों देगा भाई साहब, ये आप बताइए पाकिस्तानियों, क्यों देगा? लेकिन दूसरी तरफ मसला ये, अफगानिस्तान में एक हुकूमत नहीं आई, मेरा ईमान है। अभी तक एक ग्रुप है, यानी वो ग्रुप समझ ही नहीं पाया कि हम एक हुकूमत है, हमें हुकूमत की तरह रहना है। मतलब किसी हमसाई की जाके बाढ़ उखाड़ के ले आए, और अब तक वही बात करें कि यार हम पाकिस्तान के इलाके मानते नहीं। ड्यूरेंट लाइन से पहले यानी पेशावर भी हो, आज तक उनका नजरिया ये कि हमारा है। अगर आप ड्यूरेंट लाइन को नहीं मानते, इसका मतलब पाकिस्तानी सरहद को नहीं मान रहे, और सरहद को ना मानने का मतलब ये आप पाकिस्तान से बराबर के ताल्लुकात नहीं चाह रहे, चैलेंज कर रहे हैं। अच्छा, तो क्या पाकिस्तान की कोई मिस्टेक नहीं है इस मामले में? पाकिस्तान की पॉलिसीज बिल्कुल बेहतर है। पाकिस्तान की जो माजी में अशरफ गनी हुकूमत रही, पाकिस्तान की पॉलिसीज बड़ी चेंज रही, बड़ा डिफरेंस रहा, बड़े इख्तलाफात रहे। लेकिन अब मामला ये है, पाकिस्तान की सिर्फ एक पॉलिसी है, अफगानिस्तान स्टेबल हो, बस। पूरा अफगानिस्तान हमारे लिए नेशनल सिक्योरिटी थ्रेट बन चुका है। पाकिस्तान की इस वक्त ये पॉलिसी, पाकिस्तान और पॉलिसी किससे बनाए, क्या बनाए?
ابھی تک تو بات ہی چل رہی ہے بھائی. اگر طالبان کہتے ہیں آپ سینٹرل ایشیا تک راستہ لے جائیں, کاسا 1000 پہ بات کریں, تو ہم کہیں گے نا بھائی آپ پہلے سیکیور دو. روڈ کہاں سے گزرے گی افغانستان سے, جہاں داعش آئے دن آپریٹ ہو رہی ہے, جہاں پنشیر پہ کے والے آج تک کاروائیاں کرتے ہیں, خود ایک حکومت نہیں بن پا رہے. کبھی کوئی آ کے ہماری باہر لے جاتا ہے, کبھی کوئی ایکشن نہیں ہوتا, ہمارے بندوں کو مطلب ایک فوجی آ کے بندہ مار دیتا ہے بارڈر پہ. کبھی اس طرح ہوا ہے؟ مطلب اس کے دور میں بھی اس طرح نہیں ہوا. ہاں ٹھیک ہے, دو طرفہ جیسے انڈیا سے ہماری شیلنگ ہوتی ہے دو طرفہ ہوتی ہے, اس کے دور میں بھی ہوتی رہی ہے جو تھا اشرف غنی کے دور میں. لیکن یہ تو آ کے سیدھا بارڈر کی باڑی اٹھا کے اکھاڑ لیتا, کہتا ہے میں آپ کے علاقے ہی نہیں مانتا. یہ تھوڑا سا ان کو نظر ثانی کرنی پڑے گی میرے خیال سے افغان حکومت کو, کہ کس طرف جا رہے ہیں, وہ کس طرف چلنا چاہتے ہیں. عالمی برادری میں رہنا ہے تو عالمی برادری کا ان کو اپنانا پڑے گا اسلوب. یہ نہیں ہو سکتا کہ گروپ کی طرح رہتے ہوئے آپ ایک ملک سے تعلقات چاہیں, یہ نہیں ہو سکتا. ٹھیک ہے, بہت اچھا لگا ان سے بات کر کے. السلام علیکم. وعلیکم السلام. آپ کا نام؟ دانش. دانش, کیا کرتے ہیں؟ میں اسٹوڈنٹ ہوں. اسٹوڈنٹ ہے. میں جس ٹاپک پہ ویڈیو ریکارڈ کر رہا ہوں, پاکستان اور افغانستان کے درمیان دن بدن کنفلکٹس بڑھتے جا رہے ہیں. اب تو باقاعدہ طور پر نعرے لگائے جا رہے ہیں افغانستان میں پاکستان کے اگینسٹ, پاکستان کی فورسز کے اگینسٹ. کیا وجہ ہے, آپ کیا سمجھتے ہیں, پاکستان کی غلطی ہے, افغانستان کی غلطی ہے, یا پھر کچھ لوگوں کا یہ کہنا ہے کہ انڈیا انوالو ہے؟ کیا کہنا چاہیں گے؟ نہیں بھائی تعالی ایک ہاتھ سے نہیں بچتی, دونوں ہاتھوں سے بچتی ہے. جس طرح سے افغانستان میں اگر دیکھیں آپ تو جو طالبان ہیں وہ نہیں مانتے, افغانستان کے جو سٹیزن ہیں وہ نہیں مانتے ان کو, کیونکہ بڑی ہی چھوٹی سی تعداد میں ہیں جو طالبان ہیں وہاں پہ. تو وہ کہاں سے پیدا ہوئے ہیں یہ بھی ہمیں پتہ ہے کہ کنہوں نے پیدا کیے ہیں, کہاں سے وہ آئے ہیں, کہاں سے وہ جہاد کی تربیت لیتے رہے. مسئلہ یہ ہے کہ وہاں کی صورتحال اس طرح کی ہو گئی ہے کہ جو وہاں کے سٹیزنز ہیں ان کو ان کی حکومت آنے کے بعد پتہ چل گیا ہے, وہ جس طرح سے پابندیاں لگا رہے ہیں, جس طرح سے وہ سب کچھ ہو رہا ہے. تو اس کے بعد پھر وہ جو ان کی آرمی ہے وہ وہی ہے پچھلی جو پرانی آرمی تھی, تو وہ انہوں نے مرج کیا ہے جو طالبان ہیں انہوں نے اپنے ساتھ. تو اس وجہ سے کنفلکٹ تو یہ بنتا ہی ہے. دوسرا یہ ہے کہ اگر پاکستان کا بیچ میں کیا رول ہوا, پاکستان کے اگینسٹ کیوں کنفلکٹس بڑھ رہے ہیں دن بہ دن, اور ایون اب تو نعرے لگائے جا رہے ہیں, وجہ کیا ہے؟ پاکستان کی کوئی غلطی ہے اس کے اندر, یا افغانستان کی غلطی ہے, یا کوئی تھرڈ پاور ہے؟ نہیں, پاکستان کی تو غلطی ہے, آپ مانیں گے ہے, کیونکہ ہمارے جو جرنیل تھے انہوں نے سپیسز دی ہیں ان کو رہنے کے لیے. جو آپ کے یہاں سے ڈرون اٹیک ہوتے تھے وہ پاکستان کی ہی غلطی تھی. دوسری بات یہ ہے کہ آپ دیکھیں جب آپ یہ بات شاید آپ نہیں کر رہے, یہ باقاعدہ طور پر میڈیا پر ہمارے بڑے بڑے جو سینئر پالیٹیشینز ہیں وہ اس چیز کو ایکسیپٹ کر چکے ہیں. ایون عمران خان صاحب میں بھی اس حوالے سے بات, عمران خان صاحب نے کہی تھی, اور بھی بہت سارے لوگ تھے وہ جو پھر جو قبائلی آپریشنز ہوئے تھے. تو یہ مسئلہ یہ ہے کہ مسئلہ آپ کو میں بتاتا ہوں, جو ان کا ڈیورنٹ لائن کا مسئلہ ہے نا, طالبان کا اور پاکستان کا, سوری افغانستان کا اور پاکستان کا, وہ بیسیکلی مسئلہ ہے. وہ ڈیورنٹ لائن کو نہیں مانتے, وہ کہتے ہیں کہ ڈیورنٹ لائن نہیں ہے, جو قبائلی علاقے ہیں, جو فاٹا ہے وہ سارا افغانستان کے حصے کا ہے. تو یہ بیسیکلی وہاں کا کنفلکٹ ہے جو قبائلی علاقے. لوگ یہ کہتے ہیں جی انڈیا انوالو ہے, پاکستان سے یہ تاثر دیا جاتا ہے, میڈیا پہ یہ دکھایا جاتا ہے کہ جی انڈیا کے ساتھ مل کر یا انڈیا کی انوالومنٹ ہے. کیا آپ کو لگتا ہے انڈیا کی انوالومنٹ ہے کہ, اور اگر ہے تو کیا وجہ ہے کہ کیوں افغانستان والے پاکستان کی مان لیں, انڈیا کی کیوں مان رہے ہیں؟ ایک لاجیکل, ایک سمپل صحیح لاجک ہے کہ لیٹس سپوز اگر انڈیا انوالومنٹ کیا ایسی آفر کرتا ہے انڈیا کہ انہیں انوالو ہونا پڑتا؟ انڈیا کی دیکھیں آپ, بہت زیادہ انویسٹمنٹ ہو رہی ہے اب وہاں پہ, جو ہے چائنا کی بھی انوالومنٹ ہے وہاں پہ, لیکن انڈیا کی جو ہے وہ بہت زیادہ ہے. ہمیں جب یہ لگا تھا کہ پاکستانی قوم بڑا خوش ہوئی تھی کہ جب افغانستان کی حکومت آ گئی ہے تو وہ بڑے اچھے تعلقات ہوں گے ہمارے طالبان کے ساتھ, لیکن ہم نے ان کے لیے گراؤنڈ لیول پہ کچھ نہیں کیا. یہ کہہ رہے تھے کہ اب کشمیر تک جائیں گے, میڈیا پر یہ بتایا جا رہا تھا کہ طالبان آ گئے, افغانستان میں گورنمنٹ آ گئی ہے, اب ہم مل کے کشمیر کی طرف جائیں گے, اور یہ وہ بہت سے اسٹیٹس لگ رہے تھے. نہیں بھائی, طالبان بہت سیانے ہیں, ہم شروع سے بیوقوف ہیں. 74-75 سالوں کے جو انڈیپینڈنس کے بعد بھی ہمیں نا عقل نہیں آئی, تو وہ اپنی حکومت بڑے اچھے طریقے سے چلا رہے ہیں. اب وہاں پہ ہو گئی, انڈیا کی انویسٹمنٹ ہے, تو انڈیا کا ہو سکتا ہے کہ کوئی رول ہو, کیونکہ پاکستان اور انڈیا کا آپ کو پتہ ہے ایشوز شروع سے ہی چلتے آ رہے ہیں. تو مجھے نہیں لگتا کہ انڈیا انویسٹمنٹ بھی وہاں پر بہت زیادہ کر رہے ہیں, آپ بتا رہے ہیں. اور میں آپ کو بتا دوں کہ انڈیا جو ہے افغانستان کی آرمی کو بھی ٹرین کر رہا ہے, کیڈٹس ٹرین کر رہا ہے, اس کے علاوہ ایجوکیشن سسٹم پرووائڈ کر رہا ہے انہیں بہتر طریقے سے. تو جب اتنی فیسلٹیز پرووائڈ کی جائیں گی تو ریلیشن تو آئی تھنک بہتر ہوں گے, بہتر ہونے چاہیے. اور دوسری سائڈ سے اگر اڈے پرووائڈ کیے جائیں گے تو ریلیشن خراب ہوں گے. اسی طرح ہے, آپ اپنے جرنیلوں سے پوچھیں نا, آپ نے کیوں دیے ان کو, آپ نے کیوں اتنی زیادہ اسپیس کریٹ کی ہے کہ آپ کے قبائلی لوگ جو ہیں بلوچستان اور وہ فاٹا والے, وہ آج کا آپ کو کیوں نہیں گلے لگا رہے؟ مسئلہ تو یہاں پہ آتا ہے نا. سوچنے والی بات ہے, اور اب پاکستان کی یوتھ ان باتوں پر سوچ رہی ہے اور اویئرنیس آ رہی ہے. حل چلیے شعیب بھائی, یوتھ ہے اور یوتھ کو سوچنا ہے اور سوچنا پڑے گا. اچھا بات ہے شعیب بھائی, اچھا کام کر رہے ہیں آپ, کرتے رہے اسی کام. غلطی مان رہے ہیں اور اس کی شنکھا بھی زیادہ نہیں ہے, ایک کا دکا ہے, پھر بھی شروعات تو ہوا ہے.
हम तो ये चाहते हैं यूथ ही आने वाले टाइम पे ये मसला, ये प्रॉब्लम खत्म कर सकते हैं। क्या है कैसे देखें, मैं भी पाकिस्तानी, आप भी पाकिस्तानी, प्यार आप भी उतना ही करते हैं, मैं भी उतना ही करता हूँ, शायद आप मेरे से ज्यादा करते होंगे। हल क्या है, कैसे हम पाकिस्तान का इमेज बेहतर कर सकते हैं? दूसरी तरफ पे हम ये कहते हैं कि मुस्लिम उम्मा बड़ा नारा लगाते हैं, तो ये मुस्लिम उम्मा का ऐसे मजाक नहीं बन जाएगा कि दो नेबर कंट्रीज हैं, इस्लामिक कंट्रीज हैं और लड़ रही हैं। भाई मुस्लिम उम्मा वाला कॉन्सेप्ट तो नहीं है। देखें, हर कंट्री के जो मफादात होते हैं उसको अपने बड़े अजीज होते हैं। अब पाकिस्तान को देखना चाहिए कि हमने अफगानिस्तान के साथ तल्लुकात किस तरह से बहाल करना है। और यहाँ पे आपको एक बात बता दूं कि पाकिस्तान जब बना था तो सबसे पहले इसकी मुखालफत अफगानिस्तान वालों ने ही की थी। अब ईरान ने एक्सेप्ट किया था, सबसे पहले अफगानिस्तान ने की थी। तो अफगानिस्तान के साथ हमारे जो तजारती तल्लुकात है वो बेहतर होने चाहिए, ट्रेड होनी चाहिए, इंडिया के साथ ट्रेड होनी चाहिए। ठीक है, हमारे नेबर हैं, हमारा क्यों नहीं हो रही, ट्रेड होनी चाहिए। इस तरह से जो है ना वो तल्लुकात बेहतर हो सकते हैं। ठीक है, दिन ब दिन हम अगर पाकिस्तान की बात करें अपने नेबर कंट्री के साथ या ओवरऑल अगर इंटरनेशनल लेवल पर बात करें, कटते जा रहे हैं। ईरान के साथ हमारे तल्लुकात खराब, अफगानिस्तान के साथ तल्लुकात खराब, इंडिया भी नेबर है उसके साथ भी खराब, और अगर थोड़ा सा दूर साथ जाए बांग्लादेश उसके साथ भी हमारे तल्लुकात खराब। क्या वजह है कि हम अपने नेबर्स के साथ ही तल्लुकात नहीं ठीक कर पा रहे? और इल्जाम हमेशा कभी हम इंडिया पे लगा देते हैं, कभी हम तालिबान पे लगा देते हैं, कभी हम अमेरिका पे लगा देते हैं। अपनी पॉलिसीज को बेहतर करने की जरूरत है या नहीं? हमें अपने पॉलिसीज बहुत ज्यादा ठीक करने की जरूरत है। असल में मसला ये है कि हम ना हमेशा दूसरों की टांग खींचते हैं। ईरान में ये हो रहा है, अच्छा ये ठीक है, बांग्लादेश में ये हो रहा है, इंडिया में ये हो रहा है। हमें कभी भी अपने मसाइल नजर ही नहीं आते। जब तक आप अपने इंटरनल जो इश्यूज हैं उनको आप रिजॉल्व नहीं करोगे तब तक आपको दूसरों में बुराइयां नजर आती रहेंगी और अपनी जो खामियां आप उन पे हमेशा पर्दा ही डालते रहोगे और वो नुकसान हमें होगा लॉन्ग टर्म के लिए। अच्छा लगा आपसे बात करके। जी तो दोस्तों, ये थी आज की वीडियो। पाकिस्तानी पब्लिक की ओपिनियन आप तक पहुंचाई, और अगर इस हवाले से मेरी पर्सनल ओपिनियन की बात की जाए तो मैं यही समझता हूँ कि एज ए पाकिस्तानी हमें अपने इश्यूज को जानने की जरूरत है और अपने पॉलिसीज को, गवर्नमेंट को चाहिए कि वो अपनी पॉलिसीज को बेहतर करे, ऐसी पॉलिसीज बनाए जिससे उनके तल्लुकात इंटरनेशनली बेहतर हो, अपने नेबर्स के साथ बेहतर हो। अगर हम हमेशा इल्जाम ही लगाएंगे, कभी अपनी गलती को इंडिया पर डालेंगे, कभी अपनी गलती को अमेरिका पर डालेंगे, कभी इसराइल पर डालेंगे, तो शायद हम बेहतरी की तरफ नहीं जा पाएंगे। अगर अफगानिस्तान के साथ हमारे तल्लुकात बेहतर नहीं हो रहे या खराबी की तरफ जा रहे हैं तो हमें चाहिए कि उन इश्यूज को सॉल्व करें जिनकी वजह से ये तल्लुकात खराब हो रहे हैं। ये मेरी पर्सनल ओपिनियन थी, आप इसे एग्री भी कर सकते हैं और डिसएग्री भी कर सकते हैं। वीडियो कैसी लगी कमेंट में जरूर बताइएगा। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए पीस आउट, अल्लाह हाफिज। दोस्तों, वीडियो हो गया यहाँ पे खत्म। बात हुई है अफगानिस्तान की, बात हुई है हिंदुस्तान की, लेकिन जहां तक मेरे मानना है अफगानिस्तान और पाकिस्तान के अंदर दरार बढ़ रहा है दिन ब दिन, और समस्या बढ़ते जा रहे हैं, प्रॉब्लम बढ़ते जा रहे हैं। ये मेरा मानना है, एक हिंदुस्तानी होने के नाते ये हम मानते हैं। बात क्या है, जे पाकिस्तान अपने काम छोड़कर दूसरे की काम में ज्यादा हस्तक्षेप करता है, दूसरे की मैटर में ज्यादा बातें करते हैं। ये है दिक्कत। जहां तक फेंसिंग की बात है, वो ड्रिल लाइन मतलब अफगानिस्तान की और जे पाकिस्तान की जे बॉर्डर की जे लाइन होते हैं, वो लाइन को अफगानिस्तान मानते नहीं है। अफगानिस्तान मानते नहीं है। हाल फिलहाल में 2022 में 21-22 में काफी सारी नई पिलर रखा है और फेंसिंग भी कर रहा था, वो भी अफगानिस्तान की सीमाना में घुसकर। इसका मतलब जबरदस्ती, जबरन। तो अफगानिस्तान भाई इतना बेवकूफ नहीं है जे सारी बात आपकी मानेगा। और एक बात इतना कहना चाहता हूँ, जब अफगान दखल किया है 1 साल पहले, तो सबसे ज्यादा खुशी तो पाकिस्तानियों की हुआ था, ज्यादा खुशी पाकिस्तान ने मनाया था। जाए यहाँ से तो इंडिया निकल जाएगा, इंडिया की तेजी हो गया, इंडिया तो यहाँ रह नहीं पाएंगे। आज क्या हुआ पाकिस्तानी भाइयों, आज क्या हुआ? आज तो जो काम हमारी होगा वो काम तो आपसे हो रहा है, आपके साथ हो रहा है। क्योंकि
आप लोगों ने इस्तेमाल किया है अफगानिस्तान को, वो समझ चुके हैं, और कौन उनका मित्र है कौन उनका दुश्मन है जानते हैं। आप अड्डा देंगे, एयरबेस की स्पेस देंगे, और आपकी डॉलर के लिए आप लोग बेच जाएंगे। वो जानते हैं जो उसकी सबसे बड़ा दुश्मन एकमात्र पाकिस्तानी है। दुनिया में तालिबान की कोई दुश्मन है नहीं है, दुश्मन एकमात्र आप लोग ही है, पाकिस्तानियों। तो ठीक है, सुधार लीजिए। हम लोग भी चाहते अफगानिस्तान और पाकिस्तान की रिलेशन अच्छा हो, लड़ाई दंगा बंद हो और मस्त रहे, सही रहे। तो दोस्तों, वीडियो अच्छा लगा, मेरा रिएक्शन अच्छा लगा तो चैनल को जरूर सब्सक्राइब करना, बेल आइकन प्रेस करो, ऑल सिलेक्ट करके रखना, क्योंकि मेरा नेक्स्ट रिएक्शन वीडियो की नोटिफिकेशन पहले आपके पास पहुंचेंगे। और लाइक करना, शेयर करके अपने दोस्त लोगों को देखने की मौका करके देना। कमेंट सेक्शन में जरूर लिखना आप लोगों को कैसे वीडियो में रिएक्शन चाहिए, हम कोशिश करेंगे उसी वीडियो में रिएक्शन देने का। तो आप लोग स्वस्थ रहिए, सही रहे, मस्त रहे। नमस्कार।